श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण चतुर्थ स्कंध नवम अध्याय। सूत उवाच घोर वने रात्र काले जानती मुनिजने अंतरिक्ष वाणी ताको शोभिला गगने। मधुवन कालिंदी दक्षिण तटे रही निश्चल आसने तप साध्य कर तुही। अंतरिक्ष वचन शुणिला सहु चित्ते तक्षणे नमिला से मुनिंक पाद गते। कृतकृत्य होई जे बालक रक्षित सेवनु चलिला दृढ़ चित्ते दूर पथ। मन संग मेले जे जमुना तटे जाई अंतरिक्ष वाणी चिंते गगन को चाही। मधु नामे दैत्य अधिष्ठित पूर्वे थिला से कारण मधुबन नाम से पाइला। विष्णु समधाम से बोलाई जुगे जुगे तार पुत्र लवण जे थिला वन भागे। शत्रुघ्न रूपे ताकु मारी चक्रधर ग्रामे बसाइले नाम मथुरा नगर। सर्व पाप हरई जमुना जले जही तार तीरे बसिला निश्चले ध्रुव जाई। मुनिंकर उपदेश सुमरे निश्चले जमुनार तीरे से कदम्ब तरु तले। निश्चल आसने बसी प्रत्याहार कला हरि अनुग्रहे मन निश्चले रहिला। अशेष देव ईश्वर विष्णु तारुदये प्रकाश होइले पूर्व भाग्यर उदये। सर्वभूत देहे बसे आकाशर प्राये सर्वगते सर्वभावे सर्वजीवमये। द्वादश अक्षर मंत्र हृदये सुमरी विष्णुर चरण चित्ते अति दृढ़े धरी। मने विचार ये आसन कार्य नाही ऊर्ध्व मुखे ऊर्ध्व बाहु तपसाधिमयी। एमंत विचारी से आसनु तुरिला दक्षिण चरण से मेदिनी पृष्ठे देला। समस्त धरित्री कंपे ध्रुव पाद भरे बनगिरी जलधि सहिते जा शरीरे। बाम पाद भरे ऊर्ध्वे नमिला धरणी पुणी ध्रुव द्वितीय चरण स्थापे आणी। बाम पाद अंगुष्ठी अग्रे भार देई बाम जानु उपरे दक्षिण पाद थोई। पाद अंगुष्ठी रे ध्रुव निश्चल रहिला ध्रुवर चरण भारे अवनी कंपिला। पर्वत आदि जे वन जलधि सहिते कंपई धरणी रंभा वृक्ष जेने बाते। दश दीर्घ कंपिला कंपिले दीर्घ पाळे विचारिले ध्रुवर तपस्या भंग फले। तेबे निज अधिकारे रहिबा सकळे यद्यपि हार तप रहिब निश्चले।
ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ଲୋକ ଯହିଁ ଏହାରେ କମ୍ପିଲେ, ଧ୍ରୁବ ତପ ଭଗ୍ନ ଜୀବ କି ଉପାୟ କଲେ। ମହାଘୋର ତପ କରେ ସୁନୀତିର ବଳେ, ଦେବଙ୍କର ମାନସ କମ୍ପିଲା ଅନ୍ତରାଳେ। ଯମ ଆଦି ଦେବଗଣ ପରମ ଆକୁଳେ, ଇନ୍ଦ୍ରର ସଙ୍ଗତେ ବସି ଭାଳିଲେ ସକଳେ। ଏମନ୍ତ ବିଚାରି ଦେବେ ରହିଲେ ଚକିତେ, ଧ୍ରୁବର ନିଶ୍ଚଳ ତପ ବିଷ୍ଣୁ ପାଦ ଗତେ। ପରମ ବ୍ରହ୍ମ ଅନାମୟ ବାସୁଦେବ ଯନ୍ତ୍ରେ, ଆଗମନି ଗମ ପଥ ଯଥା ତନ୍ତ୍ର ମନ୍ତ୍ରେ। ବାସୁଦେବ ପ୍ରାୟ ସେ ଯେ ଜଗତ ଦେଖଇ, ଉନ୍ମୀଳ ଲୋଚନେ ଧ୍ରୁବ ପରାଭବ ସହି। ସର୍ବ ଘଟେ ସର୍ବ ଭାବେ ଦେଖେ ହରି ରୂପ, ସର୍ବଦିଗେ ଅନଳ ପବନ ସର୍ବଘଟ। ବନଗିରି କନ୍ଦରେ ଯେତେକ ପଶୁ ଯୂଥ, ବରୁଣ ଭୁବନେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଯେ ସମସ୍ତ। ଅସଗଜ ସହିତେ ରାଜନପୁରେ ଯେତେ, ବିଷ୍ଣୁର ସ୍ୱରୂପେ ରୂପ ଦେଖଇ ସମସ୍ତେ। ପାତାଳେ ଅନନ୍ତ ରୂପ ଗଗନେ ଅନନ୍ତ, ଏକ ରୂପେ ରୂପ ଭେଦ କେ କରିବ ଅନ୍ତ। ଜୀବଙ୍କର ଦେହେ ନିତ୍ୟ ଯେ ଦେବ ବସନ୍ତି, ତାର ନିଜ ଦେହରେ ଦେବଙ୍କର ବସତି। ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ ଧାତାର ଗୋଚର ଅର୍ଥେ ଯେହୁ, ଏଣୁ ବ୍ୟାପୀ ଅଛିଦ୍ର ମହିମା କେହୁ କହୁ। ଏହି ଅର୍ଥେ ମନ ଯାର ବିଷ୍ଣୁ ଉଚ୍ଚାରନ୍ତି, ସର୍ବଭୂତେ ରହିଛନ୍ତି କେହି ନ ଜାଣନ୍ତି। ସର୍ବଜନ୍ତୁ ହୃଦଗତେ ରବିପ୍ରାୟ ଦିଶେ, ଇନ୍ଦ୍ରିୟଙ୍କ ଈଶ୍ୱର ଯେ ହୃଷିକେଶ ଘୋଷେ। ଯାହାର ଯେ ଭକ୍ତ ଜନ ପ୍ରଳୟେ ନ ମିଶେ, ଏଣୁ ଏ ଅଚ୍ୟୁତ ନାମ ସର୍ବଦେବେ ଘୋଷେ। ଚରାଚର ବିଶ୍ୱଭାବ ହୋଇ ସେ ବିନାଶେ, ଏଣୁ ବିଶ୍ୱଭାବ ନାମ ସର୍ବ ଉପଦେଶେ। ଧ୍ରୁବର ଲୋଚନ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ଲୀନ ଗଲା, କର୍ଣ୍ଣ ଯୁଗ ବିଷ୍ଣୁର ଶବଦେ ଆଶ୍ରେ କଲା। ବଚନ ରହିଲା ବିଷ୍ଣୁ ଚରିତ ବର୍ଣ୍ଣନେ, ବିଷ୍ଣୁ ପାଦ ପଦ୍ମ ଗନ୍ଧ ନାସାରନ୍ଧ୍ର ଜାଣେ। ହସ୍ତ ବେନି ସେ ଭାବେ ଯେ ହୋଇଲେ ଅର୍ପିତ, ପାଦ ବେନି ଗୋବିନ୍ଦ ଭୁବନେ ଉପଗତ। କର୍ମେନ୍ଦ୍ରିୟର ମିଲା ପରମ ବ୍ରହ୍ମ ରସେ, ଶୀତ ଘର୍ମ ନ ଲାଗିଲା ବିଷ୍ଣୁ ଉପଦେଶେ। ଶବ୍ଦ ସ୍ପର୍ଶ ରସ ରୂପ ଗନ୍ଧ ଆଦି ଯେତେ, ବିଷ୍ଣୁର ଚରଣେ ଲୀନ ହୋଇଲେ ସମସ୍ତେ। ବାକ୍ୟ ପାଣି ପାଦ ଲିଙ୍ଗ ମୂଳାଧାର ଆଦି, ନିଶ୍ଚଳେ ରହିଲା ଧ୍ରୁବ ଯୋଗର ସନ୍ନିଧି। ତାର ଘୋର ତପ ତେଜେ ସର୍ବ ତପ ଲୀନ, ଅଗ୍ନି ସୁଧା କର ବାୟୁ ଆକାଶ ତପନ। ଧ୍ରୁବର ଉପରେ ଧରା ହୁଏ ରସାଗତ, ତପ ଯଜ୍ଞ ସରାସନେ ଉଦିତ ସମସ୍ତ। ନିର୍ମଳ ଶୀତଳ ସ୍ୱାଦ ରସ ଯେ ବହନ୍ତି, ସ୍ୱରୂପେ ସମୀର ବହେ ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରେ ଚିନ୍ତି। ଯେତେ ରୂପ ଗୁଣ ଯେତେ ସୁନ୍ଦର ତ୍ରୈଲୋକ୍ୟ, ସର୍ବଲୀନ ହୋଇଲେ ସୁନୀତି ପୁତ୍ର ପାଖେ। ସମୀର ବହଇ ଯେ ଧ୍ରୁବର ଦେହେ ଲାଗି, ସେ ବାୟୁର ସ୍ପର୍ଶେ ସର୍ବଦିଗ ସୁଖ ଭାଗି। ଅଶେଷ ଶବଦ ଘେନି ଗଗନେ ନିଶ୍ଚଳେ, ଆଶ୍ରେ କରି ରହିଲେ ଧ୍ରୁବର କର୍ଣ୍ଣ ମୂଳେ। ଧ୍ରୁବ ତପ ଦେଖି ଯେ ପବନ ବିଚାରଇ,
मोर लोक तप बळे संघरिब एही एहार तपस्या बळे मुहि क्षम नुहे एणु करी ध्रुव अंगे शीत उष्णे बहे अपसरा गणे चाहि पारिबु समाधि एही परि भावना से करई आराधि काम क्रोध अछंती जे आंभरी संगते केही न पारिबे पशी ए बालक चित्ते एमंते समस्त देव इंद्र मुख चाहि कहंती संभ्रम चित्ते सिरे कर देई कि बुद्धि करिबा एबे शुण देवराय ध्रुवर तपस्या भग्ने कि अछि उपाय मुहूर्ते रहिला इंद्र देव वाक्य शुणी तप भग्न निमंते उपाय मने गुणी बोइले स्वभावे बालक देह धरे भयंकर भूतगण देखि अबा डरे भयंकर रूप देखि बालके डरंती अन्य किछि प्रकारे हार नाही भ्रांति आसुरी माया रे जेबे भग्न करि पार निश्चिंते भुंजीब तुम्भे जे जा अधिकार अन्यथा उपाय नाही से तपर भग्ने ध्रुवर तपस्या जेबे भग्न प्रयोजने इंद्रर संगते देबे मंत विचारी भूतगणे धाइले भीषण रूप धरी भल्लुक आकार भष्ट्रखर रूप धरी लंब ग्रीव शिर धव बदन विस्तारी भुज दंडा घाते तरु भग्न से करंती अति वेगवन्ते ध्रुव निकटे मिलन्ति वृषभ आकार तीक्ष्ण शृंगे भूविदारी मनोजवे धामन्ति उन्नत रूप धरी सर्वरूप धरी फणा उभारन्ति बळे बेणी कळे बेणी जिहा बिजुली चंचले उद्गारन्ति विषकणा जल दृष्टि प्राये ए रूपे ध्रुव समीपे मिलिले थकाए महिष आकारे गिरी शृंग अग्रे धरी उपाड़ती कोप भरे लांगुड़ उभारी भूतगण धामन्ति विस्तारी महाकाय बेनी पाद दिश खर्जूर वृक्ष प्राय मुख विस्तारन्ति किबा भक्षिबे गगन नासा अग्रे बहई अणचाश पवन भल्लुक आकारे पुणी फुफु नाद करी हृदय कंपने ध्रुव निकटरे मिली जखिणी मिलिला जे हुंकार नाद करी रोदन करई शिशु बेनी पाद धरी ध्रुवर निकटे अति कोपे जे मिलिला मृणाल प्राय शिशु मुंड चबाइला अधर विस्तारी से रुधिर पान करी ध्रुवर बदन चाहि बोले मायाधारी सुललित प्राण तोर शुण रे कुमर संतोषे रुधिर पान करिबि तोहर मृणाल प्राय अस्ति करिबि आहार दंडे जेबे रही पारु मोहर आगर एमंत कहन्ते पुणी गुह्यक मिलिले ध्रुव चारि पाखे शुष्क काष्ठ रुंड कले दबाग्नि लगाई जे बिंचन्ते कर पत्र वृष्टि प्राय अग्नि कणा पड़े ध्रुव गात्र मंडप पूर्णाकारे वृक्ष उपाड़ती ध्रुवर समीपे रही शबदे गर्जन्ति गगने खेपन्ति तरुलता कोटि कोटि अन्यान्य तृण घेनिण धामन्ति तराटी शत शत शृगाल शबद शुभे शून्ये
ଧ୍ରୁବ ପାଶେ ମିଳନ୍ତି ସେ କୁପିତ ବଦନେ, ପୁଣି ଏକ ରାକ୍ଷସୀ ସୁନୀତି ରୂପ ଧରି, ଧ୍ରୁବର ସମୀପେ ବସେ ମାତୃମାୟା କରି। ହାହା ପୁତ୍ର ବୋଲିବେନି କର ହୃଦେ ଢାଳି, କେଶବାସ ସମ୍ଭାଳ ପୁଣ ପୁଣ ପଡ଼ି। ବହୁ ମାୟା ବିନିର୍ମିତ ଚାଟୁ ବାକ୍ୟ କହେ, ଜନନୀ ବାଳକ ମଧ୍ୟ କେହୁ ବାତା ସହେ। ଅତ୍ୟନ୍ତ କାରୁଣ୍ୟ ପୁତ୍ର ସ୍ନେହ ସେ ରୋଦନ, ପୁଣି ସ୍ଥିର କରି ଚାହେଁ ଧ୍ରୁବର ବଚନ। ତୁହି ଏକ ପୁତ୍ର ମୋର ସଙ୍ଗେ କେହି ନାହିଁ, କେବଳ ତୋହର ଧ୍ୟାନେ ପ୍ରାଣ ମୋର ଖୋଇ। ତୁହି ମୋର ରକ୍ଷକ ତୋର ତହୁଁ ଆନ ନାହିଁ, ତୋର ବନ ଗମନେ ଅଜ୍ଞାନ ମୋର ଦେହି। ତୋର ବିନୁ ମରଣ ନିକଟେ ମୋର ମିଳେ, କାଳ ସର୍ପ ପ୍ରାୟ ମୋତେ ନିତ୍ୟ ନିତ୍ୟ ଜାଳେ। ତୋହର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମୁଁ ଅନେକ ଗ୍ରାମ ପୁରେ, ଖୋଜି ନ ପାଇଲି ବଳା ଅନେକ ପ୍ରକାରେ। ବନଗିରି ପାଟଣା ଅନେକ ପୁରେ ଖୋଜି, ପ୍ରାଣ ରକ୍ଷା କର ଉଦକ ପତ୍ର ଭୁଞ୍ଜି। ଯେଉଁ ଦିନ ମୋର ପୁରୁ ହୋଇଲୁ ବାହାର, ନିତ୍ୟ ଶବଦ ଉଛୁଳେ କଣ୍ଠେ ହାହାକାର। ଯେତେ ଦିନ ତୋହର ବିହୁନେ ଥିଲି ମୁହିଁ, ସପତ୍ନୀର ବାଣୀ ମୁହିଁ ସହି ନ ପାରଇ। ଦାବାଗ୍ନି ବନକୁ ଯେହ୍ନେ ବହେ ଗ୍ରୀଷ୍ମ କାଳେ, ସପତ୍ନୀ ବଚନା ନଳ ଦହେ ଅତି ବଳେ। ନିଦ୍ରା ଉଜାଗର ମୁହିଁ ନ ଜାଣଇ କିଛି, ଶୟନ ଭୋଜନ ମାନ ନ କରଇ କିଛି। ତପର ଯୋଗିନୀ ଯୋଗ ପ୍ରାୟ କରି ଧ୍ୟାନ, ସ୍ୱପ୍ନରେ ହିଁ ନ ଦେଖଇ ତୋହର ବଦନ। ତୋହର ବଦନ ମୁହିଁ ପ୍ରତିକ୍ଷଣେ ଦେଖି, ତୋର ମୁଖ ଧ୍ୟାନେ ମୋର ସ୍ରବେବେନି ଆଖି। ଅନେକ ପ୍ରକାରେ ମାତୃ ବଚନ ହିଁ ଶୁଣି, ସମାଧି ସଂଯୋଗେ ଧ୍ରୁବ ମନେ ମନେ ଗୁଣି। ବିଚାରଇ ଜନନୀ ଏ ନୁହଁ ମୋହର, ସର୍ବଥା ଜାଣଇ ଏ ଅସୁରୀ ମାୟା ଘୋର। ଏମନ୍ତ ବିଚାରି ମନେ ନିଶ୍ଚଳେ ରହିଲା, ରଖ ହେ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲି ଶରଣ ପଶିଲା। ଏମନ୍ତେ ଅସୁରୀ ମାୟା ଇନ୍ଦ୍ରର ବଚନେ, ଯେତେ ମାୟା ପ୍ରକାଶିଲେ ଧ୍ରୁବ ସନ୍ନିଧାନେ। ଧ୍ରୁବ ତପ ଭଙ୍ଗେ କେହି ସମର୍ଥ ନହିଲେ, ବିଷ୍ଣୁ ଚକ୍ର ତେଜ ଧ୍ରୁବ ନିକଟେ ଦେଖିଲେ। ସକଳେ ଭାଜିଲେ ତେଜ ଦେଖି ଧ୍ରୁବ ଦେହେ, ନିଶି ଅନ୍ଧକାର ଯେହ୍ନେ ତପନ ଉଦୟେ। ସର୍ବଭୂତ ବଳ ଧ୍ରୁବ ଚରଣେ ନ ମିଳେ, ବ୍ୟର୍ଥ ମନ ରଥେ ନିଜ ମନ୍ଦିରେ ମିଳିଲେ। ଇନ୍ଦ୍ର ଆଦି ଦିଗପାଳେ ଭୂତ ବଳ ଭଗ୍ନେ, ପୁଣି ବିଚାରନ୍ତି ବସି ବିଘ୍ନ ଅନୁମାନେ। ବିଚାରି ନ ପାରି ଦୁଃଖ ମନେ ଦେବ ଗଣ, ଶରଣ ପଶିଲେ ଯାଇ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଚରଣ। ପିତାମହ ଚରଣେ ନ ମିଲେ ଦେବ ଗଣ, ଦେଖି ବ୍ରହ୍ମା ପଚାରିଲେ ଆଗମ କାରଣ। ଧାତାର ବଚନ ଶୁଣି ଶିରେ କର ଯୋଡ଼ି, ଦେବଗଣ କହନ୍ତେ ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି। ଉତ୍ତାନ ପାଦର ପୁତ୍ର ଧ୍ରୁବ ତପ ତେଜେ, ଧରଣୀ କମ୍ପିଲା ଗିରି ସମୁଦ୍ର ସମାଜେ। ଆମ୍ଭେ ରହି ନ ପାରିଲୁ ଗଗନ ମଣ୍ଡଳେ, ତାର ତପେ କମ୍ପିଲେ ସକଳ ଦିଗ ପାଳେ। ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ସକଳେ କେହି ନ ପାରିଲୁ ରହି, ନ ଜାଣୁ କାହାର ପଦ ମନେ ସେ ବାଞ୍ଚଇ। ଏମନ୍ତ ବଚନ ସେ ଦେବଙ୍କ ମୁଖ ଶୁଣି, ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ମୁଖେ କ୍ଷଣକେ କହିଲେ କୁଶ ପାଣି। ଧ୍ରୁବ ତପ ଦେଖି କିମ୍ପା ଭାଳ ଦେବ ଗଣ,
हरसे कहन्ति ध्रुव तपर कारण ब्रह्मवाच कहन्ति चतुरानन शुण देवगणे जे निमन्ते ध्रुव तप करे घोर बने घोर तप बळे ताकु विष्णु वर देवे त्रैलोक्य उपरे ध्रुव पुरे बसाइबे तुम्भ अधिकार प्रयोजन नाही तार निश्चिन्ते गमन कर देवे निज पुर विष्णु भक्ति प्राणी विष्णु प्राय देखे सर्व केबे हे तपर बळे न करे से गर्व केबे हे पर को पीड़ा न करई चिते निरंतरे रहे सर्वजनकर हिते विष्णुक आदेशे ध्रुव आसने बसिव तुम्भ दिगपाल पद निश्चले स्थापिब एमंत ब्रह्मार वाक्य शुणी सावधाने निज पुरे देवताए गले तो समने सुख कहे शुण परीक्षित नृपमणि ध्रुव तपे तारे दया कले चक्र पाणी गरुड़ आसने बसी चतुर्भुज रूपे कालिंदी तटे मिलिले ध्रुवर समीपे अमृत बरसे किबा मधुबन बने ध्रुव कुओ नाई हरि प्रसन्न वदने तप तेज शांति कर अमृत वचने तप शांति कला ध्रुव विष्णु दर्शने श्री भगवान वाच वर माग प्रसन्न होइले मोहित ते तपी गणे श्रेष्ठ तु होइलु सर्वमते बालक बयस तोर अति सुकुमार काई घोर तपवने साधने कठोर एमंत वचन विष्णु तहु शुणी ध्रुव कठोर समाधि छाड़ी बहे मृदु भाव अमृत समाने विष्णु वचन शुणिला उन्मील लोचने ऊर्ध्व मुखे अनाइला इंद्र नीलमणि प्राय गगने प्रकाशे नीलोत्पल समूह की दिशे दश दिशे गगन मंडले सरबर प्राय होई लक्ष्मी देवी कटाक्षे की जगत मोहई पुत्र दुख देखी जेन्हे पिता दया कले ध्रुव को धइले कोले तोड़िबेनि करे धूली रे धूसर तनु झाड़ी स्नेह भरे बाम भुजे आलिंगन पुलक शरीरे कृष्ण कर लागी ध्रुव तप दुख गला कोटिए ब्रह्मार बुद्धि हृदय प्रकाशिला से हरि चरण जुग हृदय करी ध्यान विप्र जगन्नाथ कहे शुण हे सुजन इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थस्कन्धे ध्रुव विष्णु प्रसन्ने नाम नवम अध्याय। दशम अध्याय विष्णुर चरणे ध्रुव करी धीर मति श्रीकृष्ण चरणे मोहि आरंभिली स्तुति हिरणमय ब्रह्मा जा शरीर जात होई सर्व सृष्टि विधान करई आज्ञा बही एणो से हिरण्य रे तो सुहिरण्य दाता नमस्ते हिरण्य रूप सृष्टि पिता माता हिरण्य रूप तोर सृष्टि संहारणे महाप्रभुंकर आत्मा बहुत कारणे एणु भूतंकर गति पति रूप होई क्षितिकृते विष्णु गर्भे विष्णु रूप तुही सृष्टि संहारणे कृष्ण रूप जे तोहर मोहि भारा सही विष्णु कृम रूप धर असुर अरणे महादावाग्नि स्वरूप दैत्यतम छेदन कोठार बहु दर्प सारंग धनु धरिण रिपुबल नासी
कौमोदकी गदा तेजे दैत्य बल ध्वंसी महादैत्य नाशने से नंदक धारण नमो लक्ष्मीपते दैत्यंकर निषूदन वासुदेव नमस्तुभ्यं देवकी नंदन प्रद्युम्नादि अनिरुद्ध व्यक्त कारण कंस केशी चाणूर पूतना दर्पहारी निगूढ़ बंधन पिता माता को धारी दामोदर ऋषिकेश गोविंद अच्युत हे माधव अनंत दैत्यंक प्राण होत नारायण नरक नाशन पापहारी वामनाय नमस्तुभ्यं नमो नरहरि अनंताय अनंत शयन वनमाळी रुक्मिणी वल्लभ रुक्म गर्भ देई दळी शिशुपाल प्राणहत असुर दळन दानवंतक श्रीकृष्ण जय नारायण मुकुंद परमानंद जय नंद बाळ नमस्ते पुंडरीकाक्ष धनुजेन्द्र काळ नमस्ते गोपाल रूप वेणु वाद्यकारी राम रघुनाथ जे रावण प्राणहारी बळे बलभद्र नाम बला राति प्रिय बळी यज्ञ भंजन जे भक्त जन दय रणप्रिय हिरण्यकशिपु विदारण नम ब्रह्मण्य देवाय रक्ष गो ब्राह्मण सत्यजुगे ब्रह्मरूप धरु अंतरिक्षे सकल जगत जीव पाळुतु प्रत्यक्षे सहस्र शिरे नम सहस्र वदन सहस्र बाहुनासिका सहस्र श्रवण विष्टरस्रवाहे नम गरुड वाहन विषक्सेन नम जगन्नाथ जनार्दन त्रिविक्रम सत्य नम नम सत्य प्रिय अनेक प्रकारे ध्रुव करे स्तुति चय बहु स्तुति करी ध्रुव मौन रहिला निश्चले गोविंद पादे चित्त समर्पिला हेमंतता भक्ति भाव गोविंद जानिले गरुड़ छुरी ध्रुव समीपे मिलिले ध्रुव कुल गाई हृदय कमला रमण जलद गंभीर वाक्ये प्रभु नारायण। श्री भगवान वाच शुण हे बालक मु जाणई तुम्भ मन घोर तप कल तुम्भे जनने बोलेण तोहर मन वांछा तो जाणई मु भोले ध्रुव लोके बसाई ब्रिजननीर तुले ध्रुव लोके अधिकार तोहर होइला कोटि कल्पांतरे जहा केही न पाइला तोर पितृ पितामह अगोचर स्थान से पद को भुंजी नित्य बस तु आसन स्वर्गलोक ऊर्ध्वगते मर्त्यलोक तले त्रैलोक्य प्रलय काले न जले अनले शिशुनार चक्रे बस ध्रुव अधिकारे जे चक्र भ्रमरे भ्रमे शशि दिवाकरे ग्रह रक्ष ऋषि जोगी पवन सहिते ध्यान निबंधने छन्ति समीरण जंत्रे सेहि स्थाने बस ग्रह चक्रे तु प्रत्यक्षे उच्चे रही मनोरथ पूर्ण कल्प संख्ये पूर्वे महादेव बरे श्रेष्ठान महर मुहि देली ध्रुव तु निश्चय भोग कर मनु जहा न पाइला के अन्य मानवे जननी सहिते चल सुख भुंज एवे पूर्वे तु ही ब्रह्मपुत्र राजपुत्र संगे मातृ बोल शुणी चित्त कल्पी अछु भोगे ए पुण्य स्वभावे राजकूले होई जन्म एबे तप बळे भुंज संपादिला कर्म शुण अवहित चित्ते मु कहिली तोते तपस्थाने रही स्तुति कलु जेते मोते
सर्वस्तोत्र मानकर राजा ए प्रत्यक्षे जेनार ए स्तुति करे मोहर सम्मुखे त्रिसंध्या पढ़ती जेबा एहा इष्ट करी त्रिविध पातक मुख बेगे जानती तरी ताहार भुवन लक्ष्मी केबे न तेजे जननी बंधु विजोग केबे न भजे ए तोहर स्तुति पुण्य पाप विनाशिनी ब्रह्म हत्या दोष हरे मोर आज्ञा घेनी श्रद्धा जुक्ते मोर भावे नित्य जेबा पढ़े सुखे मोह जलु तरे केबे न बुड़े एमंत प्रसन्ने कही प्रभु चक्रधर संतोषे ध्रुव को चाही धरिबेनि कर कहती मनुर वंशे जन्म तो शरीर नर नारायण देवतांकु अगोचर ए शरीर भोगे तू आत्मा को करी भोग अधिव्याधि वर्जित जीव तू सत्य जुग शरीर अंतरे ध्रुव लोके बस तू ही कल्प संख्या प्रमाणे जननी संगे नेई एमंत ध्रुव कुबर देई जनार्दन गरुड़ बाहने से होइले अंतर्ध्यान विष्णुवर पाई से उत्तान पाद बला दिव्य रूप निजे धरी सदने गमिला जननी चरणे सेवा कला अनुक्षणे अनुभव दुख गला जेते थिला मने पितार बल्लभ दिने दिने से बढ़ई ध्रुवर महिमा बाके पारिब कई एमंत विदुर आगे मैत्रेय मुनि कहिले ध्रुवर कथा हरि भाव घेनी विष्णुपदी तीरे रही परीक्षित आगे भाव भक्ति जोगे से कहिले अनुरागे सानंद मने कहिले व्यासंकर शिष्य से चरित कथा जे पवित्र पुण्य रस साधु जने हिते मुहि करई प्रकाश भागवत कहे विप्र जगन्नाथ दास इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थस्कन्धे ध्रुव तपस्या चरणे भगवान प्रसन्ने नाम 10 अध्याय 11 अध्याय मैत्रेय उवाच शृण विदुर तो समने ध्रुव समीपे वृंदावने प्रसन्ने कमला रमण कहिले ध्रुव एबे शुण तो जन्म स्वयं भुव घरे उत्तान पादर वीर्जरे देवे वाञ्छन्ति स्वर्गे जाहा तु ताल भिभु पुण्य देहा तु एबे निज पुरे चल चित्ते आराधी मोर बोल मातृ सपत्नीर वचने बसिबु नृप सिंहासने तोहर परम आयुष 36 सहस्र बरस निरोग देहे भोग भुंजी सोदेहरी पु बल गंजी उत्तम तोर सान भ्रात बने होइब प्राणे हत मृगया जीव घोर बने मिलिब कुबेर भुवने पुण्यजनक संगे मिली युद्धे हारिब महाबली तहि होइब प्राणे हत ता शुणी तार निज मात से पुत्र शोकर विकले बने मरिब दावानले तु मते यज्ञ करी पूजा देवंकु देई बलि भोजा
विप्रंकु करी तो समन गुरु दक्षिणा अन्न धन विप्रंक कल्याणर फले मोते स्मरिबु अंत काले मोहर ध्याने स्वर्ग पथे गमिबु जननी सहिते सप्त ऋषिंक ऊर्ध्व पथे जननी संगे दिव्य रथे बसिबु शिशु नार पछे उत्तर दिग कुप्रत्यक्षे एमंत कही भगवान बने होइले अंतर्ध्यान विष्णु न देखी वृंदावने ध्रुव भालई मन छने देख भाग्य कर्म मोर तपे तोषिली चक्रधर जननी सपत्नीर छळे मोक्ष न मागी विष्णु तुले लभिली ध्रुव अधिकार देख भाग्य कर्म मोर एमंत मने विचारिला तक्षणे निज पुरे गला विद्रोवाच जे हरि परम दुर्लभ लभि न पारे ब्रह्मा शिव से हरि तहु बर पाई तार माया रे मन देई आत्मार गति न मागिला मोते तो संदेह लागिला मैत्रेय उवाच मातृसपत्नी वाक्य सरे मर्म भेदिला ता हृदरे मुक्ति न इछि विष्णु तो से पछे तापिला दुख त्रासे ध्रुव उवाच सानंद आदि जोगी जने अष्टांग जोग अभ्यासने जे पद लभि न पारंती निश्चल मने ध्याने चिंती से पद हस्तु पकाइली देख भाग्य कर्म कली कल्प पादप छाया तेजी निराश पथे चक्षु बोजी धोइली तृषार्ते बदन धिक ए मोहर जीवन एमंत मन दुख करी ध्रुव चलिला निज पुरी पथे ध्रुवंकु देखि जने बेगे चलिले सुख मने केतेक जने बेगे धाई कहिले राजा आगे जाई अप्राप्त प्राप्ति प्राय मणि संभ्रम चित्ते नृपमणि तक्षणे आसन उठिला आनंद सागरे बुडिला कांदई कंठ गद गदे तक्षणे मिलिले नारदे संभ्रमे राजा मुख चाहि ध्रुव आसंता कथा कही शुणी संतोषे नृपवर मुनिक कंठे देला हार सुवर्ण परिच्छद रथे बेगे मिलिला राजपथे संगे ब्राह्मण कुल वृद्धे ज्ञाति सुहृद बांधवे अमात्य मंत्री गण जेते धाइले वाद्य नाद गीते सुरुचि सुनीति सहिते नाना अलंकार समेते
सुवर्ण विमाने आरोही उत्तम पुत्र संगे नेई ध्रुव को देखी उपवने आनंदे सबास कलोचने पुत्र को आलिंगन कला जेणु अनेक पुण्य थिला ए ध्रुव विष्णु अंग संगे अशेष तीर्थ जार अंगे आघ्राण करी शिर देशे हृदय लगाई अतीत से मुंडे सिंचिला अश्रु बारी हृदय पुनः पुनः करी पिता चरणे ध्रुव नमी बालक भावे पथ श्रमी सुरुचि सुनी तीर पादे ध्रुव प्रणमयी आनंदे सुरुचि ध्रुव धरी करे चुंबन देला सुख भोले सुनीति पुत्र कोले धरी हृदयरु बहे क्षीर बारी जने कहंती हाहा वाणी ध्रुव को घेनी नृपमणि मिलिला निज पूरे आसी जने सुमने परशंसी ध्रुव प्रवेश पुर जने सानंदे जे जाहा भुवने उत्सवे अनेक प्रकारे प्रदीप पूर्ण कुंभ द्वारे पाचेरी अटाली समेते चित्र प्रतिमा रत्न कांथे तोरण लंबे सर्वद्वारे चंदन छेरा निरंतरे स्वभावे प्रिय व्रतपुर कियवा देवा पटांतर सकल पुरंगना संगे ध्रुव को देखी पुर मार्गे दुर्बा क्षत पुष्प आणी गंध चंदन बास पाणी अक्षत देई ध्रुव मुंडे जय शबद कले तुंडे एमंत मंगल उत्सवे सकल जन प्रिय भावे ध्रुव प्रवेश निजपुर कियबा देवा पटांतर पुरे प्रवेश राजसूत देखि सकले कृत कृत्य शंख दुंदुभि वाद्य स्फुरे मंगल नादे गीत पुरे जे ध्रुव हरि अंग संगे अशेष लक्ष्मी जारंगे से ध्रुव चरण कमले सुजने चिंत ध्यान बले जार स्मरणे पाप नाशे निर्मल ज्ञान जे प्रकाशे चतुर्थ स्कंधे भागवत कहिला दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थ स्कंधे ध्रुव निज गृह प्रवेशे नाम 11 अध्याय। 12 अध्याय मैत्रेय उवाच शृण विदुर कृष्ण कथा जेणे खंडिब भव व्यथा उतान पाद ध्रुव देखी सफला कला बेनी आखी निज शरीर वृद्ध चाही
ବାନ୍ଧବେ ସୁହୃଦ ବସାଇ ସ୍ୱଭାବେ ଅଟେ ମହାତେଜା ରାଜେ ପୁତ୍ରକୁ କଲେ ରାଜା ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ବଳେ ଭାବେ ନାମନ୍ତି ଦିଗ ପାଳେ ଏ ଭୂମି ସ୍ଥଳେ ଯେତେ ରାଜା ଧ୍ରୁବ ଚରଣେ କଲେ ପୂଜା ସେ ଶିଶୁମାର ପ୍ରଜାପତି ତାର ଦୁହିତା ହେମବତୀ ରୂପେ କମଳା ସମସରୀ ବିବାହେ କନ୍ୟା ଧ୍ରୁବ ବରୀ ଅଶେଷ ଅଳଙ୍କାର ଶୋଭା ସେ କନ୍ୟା ଧ୍ରୁବେ ଦେଲା ବିଭା ସେ କନ୍ୟା ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ଦେଇ କହ ବତ୍ସର ବେନି ଭାଇ ତୃତୀୟ କନ୍ୟା ହିତା ନାମ ରୂପେ ଗଞ୍ଜଇ ସୂର୍ଯ୍ୟ ସମ ସ୍ୱଭାବେ ସମୀରଣ ସୁତା ସୁଗୁଣା ସୁନ୍ଦରୀ ସୁନୀତା ତାର ଉଦରେ ଧ୍ରୁବ ବୀର୍ଯ୍ୟେ ପୁତ୍ରେ ଜନ୍ମିଲା ମହାତେଜେ ଉତ୍କଳ ନାମେ ସେ କୁମାର ସ୍ୱଭାବେ ମହାଯୋଗେଶ୍ୱର ଧ୍ରୁବର କନିଷ୍ଠ ଉତ୍ତମ ରୂପେ ଭୁବନେ ନାହିଁ ସମ ସ୍ୱଭାବେ ବୟସେ କିଶୋର ବିଭାନ କଲେ ନୃପବର ସେ କଦିନେ ଅସେ ବସି ମୃଗୟା କରେ ବନେ ପଶି ମିଳିଲା କୁବେର ଭୁବନେ ତାହାକୁ ଦେଖି ଗୁହ୍ୟ ଜନେ ବଳେ ରୁନ୍ଧିଲେ ଯୁଦ୍ଧ କରି ଅଶ୍ୱଘେନିଲେ ତାକୁ ମାରି ତା ଶୁଣି ତାହାର ଜନନୀ ବିକଳ ପୁତ୍ର କଷ୍ଟ ଘେନି ବନ ନଳେ ଦେହ ଦେଲା ପୁତ୍ର ବିଯୋଗେ ଦୁଃଖେ ମଲା ସେ କଥା ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଶୋକେ କମ୍ପିଲା ମାତୃ ଭ୍ରାତୃ ଦୁଃଖେ ଜୟନ୍ତ ନାମେ ରଥେ ବସି ସ୍ୱଭାବେ ସୋହେ ରୂପ ରାଶି ଶୋକ ନଳେ କୋପ ଭରେ କଠୋର ଧନୁ ଧରି କରେ କୁବେର କାନନେ ମିଳିଲା ଉଦଣ୍ଡେ ଶଙ୍ଖନାଦ କଲା ଜୀବନେ ରୁଦ୍ର ନଚରେ ବସନ୍ତି ନଦୀ ବନ ଘୋରେ ହେମ ପର୍ବତ ଦ୍ରୋଣ ମଧ୍ୟେ ଗୁହ୍ୟକ ଦିଶନ୍ତି ଆନନ୍ଦେ ସେବନେ ବଳେ ପଶି ଧ୍ରୁବ ଉଦଣ୍ଡେ କଲା ଶଙ୍ଖରବ ଶବଦ ପୁରିଲା ଆକାଶେ ଗୁହ୍ୟକ ଗଣ ମହାରୋଷେ ଧାଇଁଲେ ନାନା ଶସ୍ତ୍ର ଧରି ଚଳନ୍ତେ କମ୍ପେ ବସୁନ୍ଧରି ଗୁହ୍ୟକ ଗଣେ ଧ୍ରୁବେ ଚାହିଁ ନିଜକୁ ଦଣ୍ଡେ ଗୁଣ ଦେଇ ଆକର୍ଣ୍ଣ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ଟାଣିଣ ବିନ୍ଧିଲେ ତିନି ତିନି ବାଣ ଧ୍ରୁବର ତୀକ୍ଷ୍ଣ ବାଣ ଚଳେ ପଡ଼ିଲା ଗୁହ୍ୟକ କପାଳେ ଗୁହ୍ୟକ ଗଣ ଦେଖି ତ୍ରାସେ ରଣେ ଭାଜିଲେ ବନ ଦେଶେ ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ଦେଖି ତାର ବିଷ୍ଣୁର ତେଜେ ବଳିୟାର କହନ୍ତି ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ବାଣୀ ଆନନ୍ଦେ ଦେବ ଲୋକେ ଶୁଣି ସେ ବାଣୀ ଶୁଣି ଗୁହ୍ୟ ଗଣେ ପୁଣି ମିଳିଲେ ଘୋର ରଣେ ସେ ବାଣୀ ଶୁଣି ଗୁହ୍ୟ ଗଣେ ପୁଣି ମିଳିଲେ ଘୋର ରଣେ ପାଦ ମାରନ୍ତେ ଓହି ଯେହ୍ନେ ଧ୍ରୁବକୁ ଦେଖି କୋପ ମନେ ଧ୍ରୁବର ରଥ ଆଗେ ରୁନ୍ଧି
দ্বিগুণ তীক্ষ্ণ বাণ বিন্ধি পরিঘ আয়ুধ আয়ুধে পশে তোমরে সর যুদ্ধে শক্তিরুষ্টি ভূষণ্ড বাণ বেগে বিন্ধিলে গুরু টাণ কোপে বিন্ধিলে অতি তৃষ্টে রথি সারথি অশ্বপৃষ্ঠে আয়ত ত্রয়োদশ মিଳି শবদে ব্রহ্মাণ্ড উছুଳି তেজিলে অতি অনায়ত ছনে নদিশে ধ্রুব রথ গগনে মিଳି দেবলোকে কহନ୍ତି ଏକ କୁଆରକେ ଶୁଭଇ ହାହାକାର ବାଣୀ ଦେବେ କହନ୍ତି ତାହା ଶୁଣି ଦେଖ ଏ ମନୁବଂଶ ସୁତ ପ୍ରଚଣ୍ଡେ ଯେସନେ ଆଦିତ୍ୟ ଗୁହ୍ୟକ ସମୁଦ୍ରେ ବୁଡ଼ିଲା ଧ୍ରୁବ ନିଶ୍ଚୟ ନାଶ ଗଲା ଗର୍ଜନ୍ତି ଜାତୁ ଧାନ ଗଣେ ଧ୍ରୁବ ଯେ ତା ଶୁଣି ଶ୍ରବଣେ ସାରଥି ଚାହିଁ ପୁଣ୍ୟ ଦେହା ବୋଇଲା ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ରଥ ବାହା ଶୁଣି ସାରଥି ଅତି ବେଗେ ରଥ ବୋହିଲା ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ଅନ୍ଧାର ନାସି ସୂର୍ଯ୍ୟ ଯେହ୍ନେ ତେମନ୍ତେ ଦିଶଇ ଗଗନେ ଗଗନେ ରହି ମନୁ ସୁତେ ବାଣ ବରଷେ ଅପ୍ରମିତେ ଗୁହ୍ୟକ ବାଣ ବୃଷ୍ଟି ନାଶେ ନିହାର ଯେହ୍ନେ ଚଣ୍ଡ ତ୍ରାସେ ପବନ ଯୋଗେ ମେଘ ଯେହ୍ନେ ନିର୍ଜନେ ଉଡ଼ନ୍ତି ଗଗନେ ଗୁହ୍ୟକ ଗଣ ନାଶ କରି ପୁଣି ବିନ୍ଧିଲେ ରୋଷ ଭରି ଧ୍ରୁବ ନାରାଚ ତୀକ୍ଷ୍ଣ ମୁନେ ପଡ଼ିଲେ ଗୁହ୍ୟକର ସୈନ୍ୟ ଗୁହ୍ୟକ ଦେହେ ବାଣ ପଡ଼ି ଶୁଭେ କି ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି ସର୍ବେ ପଡ଼ିଲେ ଭୂମି ଗତେ ପର୍ବତ ଯେହ୍ନେ ବଜ୍ରାଘାତେ ଶିରେ ଭେଦିଲା ଭଲ ଶସ୍ତ୍ର ବାଣ ବିନ୍ଧନ୍ତି ନିଜ ଗାତ୍ର ମୁଣ୍ଡେ ପଡ଼ିଲେ ଭୂମି ସ୍ଥଳ ବିରାଜେ କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ ହୃଦେ ବିରାଜେ ହେମହାର ବିରାଜେ ମୁଷ୍ଟିକ କେଉର ଶସ୍ତ୍ର ସମୂହେ ସଜ୍ଜ କରି ବେଗେ ଶୋଇଲେ ପ୍ରାଣ ହାରି ଯେବା ବଞ୍ଚିଣ ଗଲେ ରଣେ ଭୟେ ଲୁଚିଲେ ଘୋର ବନେ ସିଂହର ତ୍ରାସେ ଯେହ୍ନେ ମୃଗେ ଭୟେ ପଳାନ୍ତି ଦଶ ଦିଗେ ଧ୍ରୁବ ଯେ ଦଶ ଦିଗ ଚାହିଁ ଦେଖଇ ରଣେ କେହି ନାହିଁ କହେ ସାରଥି ମୁଖ ଚାହିଁ ଏପୁରେ ପଶରଥ ବାହି ଦହନ କରିବି ଅନଳେ ଯେବା ଅଛନ୍ତି ଗୁହ୍ୟ ବଳେ ସର୍ବ ମାରିବି ଭ୍ରାତୃ ଛଳେ ତୁ ଏବେ ରଥ ବାହା ବଳେ ଏମନ୍ତ ଧ୍ରୁବ ବାକ୍ୟ ଶୁଣି ସାରଥି କହେ ମନେ ଗୁଣି ଗୁହ୍ୟକ ମାୟାର ପ୍ରମାଣେ ଏମନ୍ତ ଘୋର ନାଦ ଶୁଣେ ପ୍ରଳୟ କାଳେ ସିନ୍ଧୁ ଯେହ୍ନେ ଲହରୀ ଉଛୁଳେ ଗଗନେ ପୁଣି ଦେଖଇ ଚାରି ଦିଗେ ଧୂଳି ଉଡ଼ଇ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ତକ୍ଷଣେ ଘୋର ନାଦ କରି ମେଘ ସମୂହେ ଶୂନ୍ୟ ପୁରୀ ବିଜୁଳି ପ୍ରାୟ ବର୍ଣ୍ଣ ଦିଶେ
वज्र शबद संगे मिशे उलुका पड़े कोटि कोटि रुधिर संगे शिला वृष्टि मूत्र पुरीशरे तुले दुर्गंधे धरणी पुरीले कबंध पड़िले आकाशु दिगे पुरीले घोर पांशु निर्घाते गगन पड़ती गदा परि घपंती पंती मुसळ संगे चक्र पड़ी घोर शबद घड़घड़ी सर्पे धामंती फुफु करी अनल प्राय चक्षु धरी गर्जे धामंती शुंढ तोली सिंह शार्दूल संगे मिली तक्षणे सिंधु छोड़िला लहरी गगने मिलिला भूमि पड़िला महाजले प्रचंड पवने उलोळे कल्पान्ते घोर नाद जेह्ने शबद पुरीला गगने एमन्ते नाना माया करी गुह्यक संग्राम आबोरी मिलिले नाना शस्त्र घेनी शबदे कंपिला मेदिनी ध्रुव उपरे माया करी गुह्यक सर्जिले आबोरी गुह्यक माया देखी बेगे मुनि मिलिले ध्रुव आगे कल्याण हस्ते अग्रते ही कहन्ति ध्रुव मुख चाही मुनयौचु शृण हे उत्तान कुमार तोते प्रसन्न चक्रधर जे हरि भव भय नाशे आम्भे तो देखिलु तो पासे जे नाम गाई अंत काले मृत्यु तरंती प्राणी हेळे से हरि पाद तु सुमर गुह्यक माया कुसंघर एमंत मुनि वाक्य बळे रथ तोलिण अंतराळे सुजने शुण हरि कथा हरि न सहे भृत्य व्यथा से हरि नाम हृदय चिंत कहई दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 चतुर्थस्कन्धे गुह्यक माया युद्धकरणे नाम 12 अध्याय।